कोमसी धुर्वे जी, ओम प्रकाश धुर्वे जी, अरविंद मार्को जी, साउंड ऑपरेटर श्याम कुमार मरावी जी। अब है श्रीमान कोमसी धुर्वे जी, ओम प्रकाश धुर्वे जी, अरविंद मार्को जी, साउंड ऑपरेटर श्याम कुमार मरावी, टेंट हाउस छनकी। आप सभी की तरफ से सगो 50 रुपए की राशि सप्रेम भेंट। माँ साउंड ओम छनकी, आप सभी भाई की तरफ से सगो, साथ ही ओम टेंट हाउस छनकी, आपकी तरफ से 50 रुपए की राशि सप्रेम भेंट हुआ है। और आपने गीत का विशेष फरमाइश, काहे दिखाए गोरी ऐना, इस गीत का आपने विशेष फरमाइश किया है। सम्मानीय गायक महोदय कमलेश मसराम जी से निवेदन चाहूंगा, हमारे बड़े भैया जी का फरमाइश अविलंब पूरा करें। गीत का विशेष फरमाइश, काहे दिखाए गोरी ऐना, ये गीत का आपने फरमाइश किया है। साथ ही ग्राम छनकी सम्मान्य बड़े भैया लगातार इस मंच से जुड़े हुए, लगातार इस सोगा कुल परिवार में, साथ ही इस मंच में अपना आशीर्वाद दे रहे हैं सम्मान्य महेश ठाकुर शिक्षक महोदय उड़ार झोड़ी, सम्मान्य महेश ठाकुर शिक्षक महोदय उड़ार झोड़ी, सम्मान्य संतोष धुर्वे जी, सम्मान्य प्रेम माधव जी, सम्मान्य थानसी सिंधराम जी, सम्मान्य सोनसी धुर्वे जी, सम्मान्य महेश ठाकुर शिक्षक उड़ार झोड़ी, संतोष धुर्वे जी, प्रेम माधव जी, थानसी सिंधराम जी, सोनसी धुर्वे जी, आप सभी की तरफ से संस्था को 50 रुपए का राशि सप्रेम भेंट। आपको हमारी संस्था गोंडी लोक संस्कृति कला परिवार की तरफ से सादर जोहार, सादर भेंट पहुंचे। लेवाओ, आप मन के फरमाइश, काहे दिखाए गोरी ऐना, ये गीत आप सब लोगन के बीच में अविलंब मंच मंचासीन भाव पक्ष के निवेदन चाहूँ। भाई संतोष जी, आप अविलंब मंच मंचासीन होए अपने सहयोगी कलाकार के साथ। धन्यवाद। आज की रात ये छनकी के पावन माटी के नाम, साथ ही मरकाम परिवार के विशेष आशीर्वाद, आप सबसे हमला मुलाकात करे के अवसर प्रदान होइस। ये मंच ला सम्मान्य भाई कमलेश मसराम जी के नाम देस, आप सब कोई ला पुनः आप ला सादर सेवा जोहार पहुँचे, कोटिशः नमन पहुँचे। आज के रात आप मन के मुलाकात, आप मन के जब तक उपस्थित रहे कार्यक्रम, आप सब लोगन के सेवा में समर्पित रही। लेवाओ, आशा में विश्वास ला बनाए रखना है और गीत और संगीत आप सब लोगन के सेवा में चलत रही। धन्यवाद।